नमस्कार। मिथिलाक्षर अभ्यास में आए व्यंजन वर्ण के अंतर्गत ट वर्ग अर्थात ट, ठ, ड, ढ, ण के अभ्यास करल जाए। सर्वप्रथम ट के ना बनते से देखियो। ट के लिए ई आकार पर ध्यान दियो। एना क ई अनु एना क नीचा में है, आती से एना क ऊपर तो दियो। एत जैसे से एगो लाइन रेप रेखा लगा कर ई हो गेल ट। पुनः देखियो तीर के माध्यम से एना की आकार बनेलो, एत तक अनलो, एकरा एना क देलिए और एते ही ऐसे से एना की रेप कर दिए, हो गेले ट। मतलब ई आकार बनेलो, नीचा में लगलो आ फिर एकरा तो से मिला देलिए, ऊपर में है, ऊपर में डेढ़ दे देलिए, ये हो गेल ट। फिर से देखियो ई आकार बनेलो, एत अनलो, एत से एकरा नीचा में लगलो, एकरा एना क दे देलिए, ये हो गेल ट। ठ के ना बनते से देखियो। ठ बनने के लिए एना के एगो गोल जगह अंडा आकार में बना कर एकरे एना टच करे, एना आयता लाइन दे दियो, ई हो गेल ठ। तीर के माध्यम से देखियो, एकरा एना के अनलो, ऊपर लगलो, एकरा टच करे, बदलिए ऊपर, आयता एगो टेढ़ दे दियो, ई हो गेल ठ। पुनः देखियो एना करलो, एकरा एना अंडाकार बनबे, बदलिए, ऐसा लाइन बदलिए, हो गेले ठ। दूसरा तरीका से क्या बनबे के, दूसरा तरीका में अहाँ की करू, एतहिए से एना के नीचा में आनू, एकरा एना करे, एना के मिला दियो, तो टेढ़ दे दियो, ये हो गेल ठ। ए विधि में तीर के माध्यम से देखियो, एना करलो, एकरा ऐसा टच करियो, ते हो गेल ठ। पुनः देखियो एना करलो, एना के एकरा में टच करा के तो डेढ़ दे दियो, बोले ठ। ड के ना बनते से देखियो। ड बनने के लिए सर्वप्रथम एगो डेढ़ दियो, डेढ़ दे दियो, एकर सिरा लंग एना के मिलो, एना को अनु, एकरे एना को घुमा के एना तो हो गेले ड। पुनः देखियो ये एगो डेढ़ बनले नो, एकरा एना के मिलेलो, एत अनलो, एकरे ऐसे से एना के मिला के एना बदलिए, ये हो गेले ड। पहिने डेढ़ दिलिए तीर के माध्यम से देखियो, एना का अनलो, एकरा एनहे अनलो, ई हो गेल ड। पुनः देखियो डेढ़ दिलिए, एना का मिलबे, एकरे एना का अने, एना का दिलिए, ई हो गेले ड। ढ के ना बनते से देखियो। ढ जेना देवनागरी में लिखल जाते तहिना ऐसे से मिथिलाक्षर में सेहो लिखल जाय छै। देखियो लाइन दिलिए एगो डेढ़, आ डेढ़ में से के बीच से के मिला के एना ढ बना दे। तो जहिना ई देवनागरी में तहिना लगभग लगभग ई हो मिथिलाक्षर। कतो कतो ढ के नीचा बिंदी देखे देबे ना, अगर एहन तरह के शब्द छै तो एते बिंदी दे दियो, ई हो गेल ढ। ण के ना बनते से देखियो। ण बनवे के ण के लिए सबसे पहले ई एगो एना क बनवे, घुमा के मुख जका एना कनु, एकरे एना के नीचा आनु, इहा लाइन से फिर ऊपर आने, एत जैसे सीधा से कनी नीचा में देखो छोटकी टा के डेढ़ दे, ये हो ण। देखो पहले एना केलो, फिर के नीचा में आनो, आ फिर पुनः एकरा ऊपर लगनो, आ तो ऊपर में डेढ़ दे देलिए, तो हो गेले ण। फिर से देखियो एना करनो, एना का नीचा में आनो, एकरे ऊपर लगनो, आ तो डेढ़ दे देलिए, हो गेल ण। तो आई व्यंजन वर्ण के ट वर्ग अर्थात ट, थ, ड, ढ, ण के अभ्यास करेंगे। कम से कम सब अक्षर 10-10 बेर का अभ्यास करो। जय मिथिला।